हुजे शहर में गंदगी सफ़ाई जो मसलो हुजे सिविल अस्पताल जो मसलो हुजे पीअण जे, जे पाणी जो मसलो हुजे हुननि मसइलनि ते अॼु असां करे रहिया आहियूं असां कोशिशि कंदासीं पंहिंजे हिन प्रोग्राम में हितां जी चूंडियल निमाइंदा ऐं इंतिज़ामिया जो बि मौक़ो मालूम करण लाइ हिन है। वक़्तु असां मौजूदु आहिनि शहरी एक्शन कमेटी जी अॻुवाण ऐं आग सोशल मीडिया ते या अमली तौर ते शहर जे मसइलनि ते उजागर कंदड़ मानूर शेख ऐं हुन टीम सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हुननि जो छा चवणु आहे असां जेके शहरनि जे मसलनि ते ॻाल्हि कयूं त सभ खां वॾो जेको हींअर शहरनि खे मसलो दरपेश अचे पियो नौशिरा अफरोज के हर गली हर मोहल्ले में गंदगी जा ढेर लगा पाया उतान की टाउन इंतजामिया कहे भी जो आम मानू असक कर बिल्कुल भी तैयार ना हिंसा जैं गली में बिठा उ मुसलसिल साल डेढ़ी गंदो पानी है बीठो है शहर के अचण में दुख्याई थे पई उन जबे भी पीरसन मूँ उन्हें निमाज़ पढ़ में दुख्याई थे पई उत गुजरण में दुख्याई थे पी बार में किरी सनखा अलावा बीमारियी थी सन तो केतरा ही मसला गंदगी साउन इंतजामिया के अगर चेजिए तो इंतजामिया से बल करें थला आसरा उन्होंने का भीमत नथी जोड़ी वञे उनखां अलावा अगरि हींअर अॻकथियूं थी रहियूं आहिनि बरसाति जूं अगरि जेकॾहिं बरसाति जे हवाले सां बि नौशरफ रोज़ में अगरि बरसाति थिए थी त हिन हवाले सां बि हुननि हिकु मत अमली हुननि न आहे जहिड़ियूं उनखां अलावा अगरि असांजो शाहफ़रोज़ जो ॿियो जेको मसिलो आहे उहो आहे सिविल हॉस्पिटल जे हवाले सां अगरि असां इस्पताल जे मसइलनि ते ॻाल्हि कयूं त इस्पताल में बि अणगिण मसइला आहिनि उन में असां ॾिसूं त अगरि एमरजेंसी वार्ड में को बि पेशंट उन्हनि जो मनपसंदीदा वञे थो त उन्हनि खे मेडिसन्स उन्हनि खे हर सहूलियत मुहैया कई थी वञे पर जेकॾहिं असां को आम शहरी को आम गोठाणो को आम माण्हू वञे थो त उन्हनि खे जेको आहे पेनाडॉल बि कोन थी ॾिनी वञे अहिड़ियूं दवाऊं ॾिनियूं थी वञनि जेके लोकल सां तालुक रखनि थियूं उनखां अलावा अगर जो है जनरेटर्स की केतरी बजट है सोलर प्लांट एतरो करोड़न रुपयन लगल है, तो लग, है उनते जै अगर लाइट अवेलेबल ना है, तो वे एक्सरे मशीन्स जेको अवेलेबल नथो थी अवेलेबल हींअर अगरि असां ॾिठूं त हींअर डायलासिस जो जेके सहूलियत आहे उहा बि पेशंट्स खे अगरि मामिलो आहे उते बि जुगाड़ी कमु लॻो पियो आहे माना अगरि सिविल अस्पताल में जंहिं बि वार्ड में वञूं था उहो ॿारनि वार्ड हुजे डायलासिस वार्ड हुजे एमरजेंसी वार्ड हुजे जुगाड़ी कमु लॻो पियो आहे इंतिज़ामिया जेको आहे पंहिंजे मनपसंदि सिर्फ़ु माण्हुनि खे ख़ुशि करे पई अलावा असां नौशरफ रोज़ में जेको मेन रोड आहे मिठियाणी रोड हुते जेको नालो ठहे पियो उते जेको हर क़िस्म जो मटिरियल इस्तेमालु कयो पियो वञे बल्कि असां ॾिसूं त शहर में जेके रोड रस्ता मंज़ूर थियनि था उते हर क़िस्म जो नाकारा मैटिरियल इस्तेमालु कयो थो वञे का बि जेको आहे हिकमत अमली या अहिड़ो को निज़ाम नथो जोड़ियो वञे त उन रोड जो अगरि मुस्तकिल जेको आहे को, को कमु कारु हले थो टाइम पाइदार कमु हुजे या उन अलावा असां ॾिसूं शहरिनि जो या बुनियादी शहरनि जो पीअण जो पाणी जेको आहे उहो असांजो मेन जेको आहे हर माण्हूअ जी ज़रूरत हूंदी आहे उहो बि असां शहरनि खे हिते जेको आहे पीअण जो, जो पाणी बि फिल्टर प्लांट तां पैसनि ते ख़रीद करणो थो पए अफोर्डेबल शहरी अफोर्डेबल माण्हू जेको आहिनि वठी था वञनि पर ग़रीब गर पीर माण्हू या जेके ग़रीब मज़दूर हारी या ॻोठनि सां जेके बिलॉन्ग कनि था त उहे उहो ई गंदो पाणी पीअनि था जेके हींअर असां नौशरा फिरोज़ पाणी बि ख़राबु थी चुका आहिनि उनखां अलावा असां ॾिसूं त फिरोज़ में हिकिड़ी लाइब्रेरी आहे उते बि जेको आहे अगरि जे का बि सहूलियत मौजूदु न आहे कॉम्पिटेटिव एक एक्ज़ाम जो हिकिड़ो ई सेट रखियो आहे जिते सवन जी शइ में शागिर्दु अचनि था उन्हनि मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं जेको आहे दरपेश अचनि पियूं जीअं त असांखे ॿ हज़ार गंदगी तॾहिं बि असां जंहिं ते ॾे विया आहियूं कंहिंजी ॻाल्हि करे कंहिंजी ॻाल्हि कयूं टी एम ॾेखारियूं शहर जा जेके बि आहिनि असांखे इहा ई गंदगी ख़तमु न थी थिए ॿ हज़ार एकवीह खां वठी जॾहिं बि असां निमाज़ बि त कोन था वञी सघूं छा कयूं कंहिंखे दां ॾे कंहिंखे ॾियूं असांजो केर बि कोन्हे को आहिनि पर उन्हनि ॾे बि विया आहियूं उहे बि नथा अचनि छा कयूं उहे असां वेठा ईंदा आहियूं काउंसरी कोन मिली आहे काउंसलरी उन्हनि खे मिली बि वई आहे नौशारे فروز जा हालात शहर जा तव्हां ॾिसो पिया तमामु ख़राबु लॻा पिया आहिनि हर घिटीअ में हर जॻह ते पाणी आहे ऐं जिथे पाणी न आहे उते गंदगी त लाज़मी आहे अहिड़ी हालात में असां सर्वाइव पिया कयूं असांजो सर्वाइव करण बि हींअर ॾाढो मुश्किलु थी पियो आहे आवाम खे एतिरो मजबूर कयो वियो जो आवाम पंहिंजी प्रोपर्टियूं सेल करे तव्हां वञी हर पाणी हर घिटीअ में पानी आ। हालात अहिड़ानि जो वञूं था एप्लीकेशनियूं खणी त साईं जनि पाणी असांजो कढी ॾियो त असांजी एप्लीकेशन खे बि इग्नोर करे अकेडमिक जी दुनिया में जेकी सभिनी खां वेशी तरीन करप्शन आहे उहा आहे इग्नोरेंस माना असांजी दांगे इग्नोर करे पंहिंजो पंहिंजी करप्शन इहे सो असां इहो ई चवंदा पंहिंजी वेशी करप्शनूं जेके आहिनि उन्हनि तां हथु खणो बराए शहर साल संभाल लहो असां जेके समाजी वर्कर आहियूं जेके पंहिंजी सोसाइटी खे ऑन कयूं था असीं बार बार तव्हांजे दरवाज़नि ते आया आहियूं ऐं बार बार तव्हांखे ॾाढो लीगल लीगल वे में तव्हांखे सी रिक्वेस्ट थियूं कयूं आहिनि त यार तव्हां कम अस कम असांजे शहर मां गंदगी त कढो पाणी त कढो असांखे सर्वाइव करणु त ॾियो तव्हां छा था चाहियो त असांजा जेके नौजवान छोकिरा आहिनि जेके लाइब्रेरी जी हालत तव्हां ॾिसो ॿुधायो लाइब्रेरी मां छोकिरा डिप्रेस था थियनि हाणे उहे डिप्रेशन वारा छोकिरा छा कनि लाइब्रेरी में तव्हां वटि किताब सही कोन्हनि खे सी एस एस जेको असांजो अकेडमिक इम्तिहान आहे उनजो वधि में वधि असां वटि हिकिड़ो जेको आहे सो हिननि जो आहे बैग असां वटि किताब कोन्हनि खे सही तरीक़े सां सिविल अस्पताल जो मामिलो ईअं आहे जो सिविल अस्पताल जे वॉशरुम में कोरो कोन्हे सिविल अस्पताल जो जेको कोविड सिक्सटीन आर वार्ड आहे उते पाणीअ जो कूलर त लॻो पियो आहे लेकिन उहो सालनि खां वठी ख़राबु आहे बार बार साईं जिन खे असां इतलाउ कयो आहे त बाबा इहो तव्हां पंहिंजो कूलर जेको सालनि खां वरी ख़राबु आहे इहो ठारायो उहो नथो ठहे तव्हां उन वार्ड में वञो उते तव्हांजा जेके बि लाइट या कनेक्शन आहिनि सभु खुलिया पिया आहिनि अड़े बाबा कंहिंजो हथु अची वञे केरु मरी वञे केरु ज़िमेदारु आहे उहे सभु खुलिया पिया आहिनि जेको ॿारनि जो वार्ड आहे उन में छह एसियूं अहिड़े नाले जूं लॻियल आहिनि जो केॾीमहिल हिकिड़ी हले थी केॾी उहा बि नथी हले छह एसियूं त आहिनि डॉक्यूमेंटेशन में लेकिन हले सही तरह का बि कोन थी उनखां अलावा जेके मेडिसन जो मसिलो आहे उहो इंतिहाई संगीन आहे उन में हे अहिड़े अंदाज़ सां करप्शन था कनि कर जो इंसान जी दिलि ऐं दिमाग़ु अजीबु कश्मकश में हलियो थो वञे हिननि जा जेके माण्हू आहिनि उहे जेकॾहिं ॿाहिरां ग़लती सां मेडिसन वठी था अचनि त उहा मेडिसन ॿाहिरि ई वापसि थी थिए छो जे साईं जिन जो माण्हू आहे उन कीअं रुपियो ख़र्चु कयो भई ग़रीब हिननि जो कोन्हे सुधारियो जेको आहे उहो तव्हां अस्पताल में वञी करे ॾिसंदव त एम एस कहिड़ो सुधारियो आहे अस्पताल खे उहो तव्हांखे जंहिं उते वेंदव त ख़बर पइजी वेंदी एम एस सुधारियो हूंदो त पंहिंजनि माण्हुनि जे लाइ जेके उन जा सिलेक्टेड चंद माण्हू आहिनि उन्हनि खे उहा हर फैसिलिटी अवेल करे थो छो थो करे उहो हुनखे ख़बर हूंदी भई जेके आवाम आहे असांजा अहिड़ा मिसकिन माण्हू आहिनि आवाम आहे उनखे का फैसिलिटी कोन्हे छा इहे इहो था चाहिनि जो इस्पताल में बि तक़सीम कनि हिननि जा माण्हू अलॻि असांजा माण्हू अलॻि मिठाणी रोड जो जेको रोड वारो मसिलो आहे उहो बि ॾाढो संगीन आहे उते हिननि हिकिड़ो ठाहियो

कॾहिं डिस्ट्रिक्ट नो शरफरोज़ जो جائزو वठिजे त सॼी डिस्ट्रिक जेको आहे मुख़्तलिफ़ मसइलनि में मसइलनि जो जेको आहे शिकारु आहे सभ खां वॾो जेको असांजो मसइलो आहे उहो आहे गंदगी तव्हां कंहिं बि गलीअ में वेंदव तव्हांखे जेको आहे उते पाणी बीठलु मिलंदो हीउ बि पाणी जेको आहे हाणे पाणी केतिरो साल खां वठी बीठलु लक आहे जेकॾहिं एप्लीकेशन डिजनि

ऐं हिकिड़ो ॿ ॾींहं हूंदो आहे त हाणे हिकिड़े ॿिनि ॾींहंनि में असां सॼे शहर जो त कचिरो कोन खणंदासीं त अहिड़े हिसाब सां डॉक्यूमेंटेशन में ही इलाही केतिरो के को। जेको आहे सामान वठनि था हथ वारा गाॾा वठनि था उनखां अलावा जेको आहे तगारियूं बेल्चा हर शइ वठनि पर जेकॾहिं जाइज़ो वठंदो त हिननि वटि भॻल बाल्टीअ खां सवाइ कुझु बि कोन्हे को ऐं वॾी ॻाल्हि त जेकॾहिं को ड्रेनेज बंदि थी नाले में बजाए हिननि मशीन का पोइ हिकिड़ो माण्हू बाल्टीअ सां लाहे था छॾनि बिना किट जे न को उन ऑक्सीजन वारी जेका आहे किट था ॾियनि त उहो माण्हू बि केॾे रिस्क में ॿ टे ॾींहं अॻु में त उहो माण्हू हिननि जो बेहोश थी वियो त मतिलबु सॼो शहर जेको आहे हिकिड़े माण्हूअ खे बाल्टी ॾेई उनजे हलाइण जी कोशिशि कनि जी हुनजो इहो ई चवंदा पई चुड़े वक़्तु थियो आहे साए जो साए खां पोइ हाज़िर थियूं था